वर्तमान सीजन बदलुची माने वर्षा जाई धीरे धीरे शीत पशि आसुची आ नॉर्मली सीजन चेंज हेबा समय रे पिला मानकु ठंडा ज्वर होई थाए आ ए ठंडा ज्वर रे पीड़ित पिला मानक पई पेरेंट्स माने जाइछन्ती डॉक्टर पाखकु प्रेस्क्रिप्शन करी मेडिसिन आनिबाकू बा डायरेक्ट मेडिकल शॉप रु मेडिसिन किनी आनी पिला मानकु दउछन्ती ए ठंडा ज्वर कास रे पीड़ित पिला मानकु पेरेंट्स माने देइछन्ती कफ सिरप आ से कफ सिरप को खाई राजस्थान और मध्य प्रदेश रे पाखापाखी 12 जन शिशुंकर जीवन जाइछि आ एथि पई यूनियन हेल्थ मिनिस्टर मध्य एडवाइजरी जारी करिसंती 2 वर्षर तळकु शिशु मानकु कोल्ड एंड कफ सिरप दबा पई मना करा जाइछि एमिति कि डॉक्टर्स मानकु मध्य एही कफ सिरप को प्रेस्क्राइब करबा को मना करा जाइछि एही कफ सिरप पीले पिला मानकर किडनी फेलियर हे जाउछि जा फल रे तांकर डेथ हे जाउछि राजस्थान और मध्य प्रदेश रो जो डॉक्टर माने या प्रेस्क्राइब करिसंती से मानकु मध्य सस्पेंड करा जाइछि कफ सिरप रे जनरली दुईटी केमिकल थाए सेटा होछि डाइइथाइलाइन ग्लाइकोल आ इथाइलाइन ग्लाइकोल माने डीजी आउ इजी आ ए दुईटी केमिकल रा रिएक्शन फल रे पिला मानकर किडनी खराब हे जाउछि माने बेसिकली कम एज रा पिला मानकर किडनी ए केमिकल को सस्टेन करि पारु नाही एटा प्रथम थर पई होई नाही 2022-23 WHO रिपोर्ट अनुसार उज्बेकिस्तान और ग्लाम्बिया रे इंडियन कफ सिरप खाई पाखापाखी 70 जन शिशुंकर जीवन जाइथिला अमेरिका एकेडमी ऑफ पीडियाट्रिशियन FDA मध्य ए कफ सिरप को पिला मानकु दबा पई मना करिछि 2 रु 6 वर्ष माने 6 वर्ष तळर शिशु मानकु मध्य कफ सिरप एडवाइजेबल नुहे एठी आम भारत रे अकाउंटेबिलिटी को गोटे बड़ प्रश्न उठिछि माने एहा पई उत्तरदायी किए वर्तमान से कफ सिरप गुड़िकर सैंपल जाइछि लैब टेस्ट हवा पई लैब टेस्ट रिपोर्ट आसिले गवर्नमेंट जहां एक्शन नेबे जदि लैब टेस्ट रिपोर्ट सेमती नेगेटिव आसे ताहले मैन्युफैक्चरर ऊपर एक्शन डेफिनेटली गवर्नमेंट नेबे किंतु एठी मीडिया रे कुहा जाउछि एहा हेउछि गवर्नमेंट रा सिस्टम फेल माने एमिति मेडिसिन मैन्युफैक्चरिंग होउछि परमिशन दिया जाउछि मार्केट रे मिलुछि पेरेंट्स माने किनुछन्ती ता पर जाय कि पिला माने खाउछन्ती तेनु आमे याकु मैन्युफैक्चरिंग थारु काहे कि बंद करा जाउ नाही माने 2 रु 6 वर्षर पिला मानकु बा 2 वर्षरु कम पिला मानकु मध्य मार्केट रु कफ सिरप किनि दियंतु नाही एमिति रे भी अनेक इंडियन मेडिसिन्स ऊपर क्वेश्चन्स उठिछि मु तो जने प्रोफेशनल डॉक्टर नुहे किंतु आपन को एडवाइस करबी अनेक क्षेत्र रे आपन केमिकल मेडिसिन्स को अवॉइड करी पिला मानकु ज्वर ठंडा हबा पूर्व सीजन वाइज आयुर्वेदिक बा होमियोपैथिक ट्रीटमेंट करंतु वर्तमान लैब टेस्ट रिपोर्ट आसीबो रिपोर्ट आसला पर कि सस्पेंड हबो मैन्युफैक्चरिंग बैन करा जिवो ए सब तो हबो किंतु जो 12 कोमल शिशु को जीवन जाइछि तार मूल्य किए दबो तेनु आपण माने मध्य ए प्रति सजग रुहंतु आपण माने आपण अंचल रे मेडिकल शॉप रे केउ कफ सिरप मिलुछि ताहा आपण कमेंट बॉक्स रे लिखिबा को भूलिबेनी।